आवत देख लिया ना तो हमरो मन स्टे करी एकदम उदास गेल बका। बहुत दुखी रहेला, चेहरा पर तनको रौनक नइखे। मास्टर साहब भी कहेले कि स्कूल में आजकल बहुते गुमसुम रहेला। बेटा के तो मुंह देखेला हमरो खूब मन करेला कि गाड़ी पकड़ के घरे आ जाई। गांव के सब साथी समाजी भी बुलावता। एके गो उपाय बा, ओहमे न हम डूबब न तोहरा कोई नुकसान। वो टूट जाए हजूर। जब अजय ही ना रहल तो ओकर सपना के का करबो तू पूरा करके? के करी पूरा? पापा परदेश से कमा के आ गए। हमार पापा का सुख एक गड़िया से आवत हुई। हम ओकर उदासी के बाद कितना बताएं। बेटा के समझा बुझा दो। बच्चा के कोमल मन के कैसे समझा सके? पैसा के कितना दिक्कत बा, लेकिन परब चला चला चला। बुढ़वा बाबा से कुछ ना हुई हो, उनका आँखिया हमको सूझेला। ये एम्बुलेंस वाला केहू के सुनस नहीं बाबूजी।